अब तो उन्हीं गांव कर जो दुगी हो, दुर्गी उरांव है, से अपन बात के बता दो कैसे कैसे करना हो, भजन मने गा के एक बार अच्छा माहौल तैयार करता हो। दुर्गी उरांव। तो ईसन बर्चका है चमगुरु पता नहीं है माई के को तेन कुड़ू कथा हम बोले नहीं जानत रही, अखिल बता थी तो इनके। तो चमगुरु अड्डा नो जितना भी बर्च कराए इंघाए हेते के छंती भाई बहन और छोटे छोटे खाद्य खा रहा इंघाए भोंडा तरते इना जाय धरा बालदा और इना चित्रंदन ददस ईसामनो बचकाए और जोसमिना बहन और प्रेमिका बहन और जितना भी इंघाए पदंती बाबा रमाई और आयो हो रमाई होरमार गेंग है सोसे जियंती जय धराम बालदा। तो हम बोले नहीं जानत रही उरा भाषा, हम ती गाँव में ही जन्म ले ही और ये हमार नाभि गड़ा है, हम का जाने उरा भाषा। लेकिन my कर सच्चाई है, आज विश्वास नहीं करे ना, इतना सच्चाई है कि आज हम उरा भाषा नहीं जानत रही, लेकिन हर कड़ी कड़ी my बताएला, हर कड़ी कड़ी सवाल देवेला, जवाब देवेला और उस सवाल के जवाब हम घुराइले my के। आज हम विश्वास नहीं करत रही कि हम कैसे जानबो उरा भाषा कहत रही, हमार गाँव में बोलत रहे तो हम नहीं जानत रही। नकेला जी सरना में आए के बड़ी सुंदर लगेला, बहुत अच्छा लगेला। इतना दुख तकलीफ झेलते हुए भी आई सरना समाज के हमें बचाए चलते। हम एखन बिहार जा रही पूर्णिया, पूर्णिया के लिए एकदम छोटे छोटे छुआ हमने उरा बोलेला से हमके इतना लाज लागत है, इतना शर्म लागत है, लागत है कि ओरे अगर हमार माँ बाप जानत रहते उरा भाषा तो हम जानता ली एखन, लेकिन हमार माँ बाप कोई नहीं जाने ने उरा से चलते हम भी नहीं जानी इसला और जानबो नहीं घरीला, नकिल जबरदस्ती छुआ में से हम बोले जात रही तो बोले नहीं जानिए ला। तो हमके बहुत अथी लागेला, महसूस आवेला कि ओहरे हम के उरा मने आज हम के अपन भाषा के नहीं जान के आज बहुत दुख तकलीफ ने आज गढ़ा में गिरन है, आज अंधविश्वास करके सरना नहीं जात है। आज हमारे गाँव में बहुत दुख तकलीफ से 10 साल हम ठंडा पानी में नहीं नहा रही और 10 साल में हम ठंडा पानी में, गर्मी एखन है ना, ये गर्मी में भी गर्म पानी करके नहात रही और हमारे ऐसा शरीर नहीं रहे। हमारे गाँव पर तो देखते करते रहे, मैं खाली हड्डी छूचे रहे हमारे जगह, सच्चा भर रहे हमारे जगह। लेकिन आज विश्वास करके हम इस जगह खड़ा है, हमने कोई नहीं कहत रहे कि जीतो इसकी, सब कहत रहे मौत दी कहत रहे हमके। और इस जगह आवे कर हमके बहुत खुश लगला कि गाँव में कि हमके लागत रहे कि हमार नहियर गाँव में कदिया करवाए जे हम जाबे और कदिया जे करवाए हमके खुश लगी। आई सुनली हमके समाज झंडा गाड़ा गाती खड़ा करती दीदी मुनि मैया और भौजी का नाम है कि हम तो जानबो नहीं करती, उपास मिल है ललिता भौजी के, तो हम उपास मिलने कहले तो हमके बहुत खुश लगला कि हम जाबे थोड़ा सा भी जाबे और हम उनका से भेंट के आबे ऐसे कह के 5 मिनट भी जाबे नहीं ले जाबे के हम नाली एक जगह जा रहे हमें और घर बांध के काम उम करके फिर और रही हम यहाँ। तो सेल हम घर लेट हो गए, सेल झंडा गाड़ी नहीं पहुँचलिए। तो हम गाँव में अंधविश्वास बहुत करत रहे, सरना जाबे तो एक लाल मणि है हम गाँव में और सचमुच ने हमार देखा ले। तो जब सरना जब 3 साल में सूप बदली होत रहे, 3 साल में सूप बदली होत रहे, तो 3 साल में जो घर में बहन घुसत रहे वो घर में पक्का है मरना, मरिए जाते हैं घर का आदमी। अगर आई सूप चल लो और घुसलो नहीं तो है जिसे अगर थोड़ा सा भी गोड़ बतलो तुम सीधे गेलो सोच इस सब होत रहो। हम गाँव का सरना में इतना आदमी जाने वाला वो सब खेलत रहे और मुड़ा घर घुसलो तो मुड़ो घर में मोतल थो और पहान घर घुसलो पहानो घर में से सब डरा जाता है। सूप चलता रहो मैं तो गरू गोसे खात रहे, पानी के छीटत रहे, घास निकलात रहे और कुकुर हगल के छीट के निकलात रहे ताकि हमारे घर में सरना माय नहीं आवी कह के, सरना माय नहीं आवी कह के सब निकलात रहे ताकि कि हमारे घर में जब सूप चलता रहो जान तल आज घर में घुस गलो तब लीप बैठ के सब नहाए धोए के अथी होत रहे, ऐसा करत रहे। तो आज हम बहुत दिन मुड़मा भी जा रही पूजा करे और बढ़ावे भी जा रही, तो हम ढेर दिन से पूजा करते। 2003 से हम चाला माँ की सेवा करती, 2003 में हम सरना झंडा गाड़ ली और सेवा करते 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 आते आते हमके 2009 में हमके जब हम माँ से लड़े लगली अगर नींद सात छिड़के दिन चाला टोंका हर गए और निंगा शैतान ही तो भोंगा कर रही है से कहे लगली खाने कहा तो ये होन दी बेटी निंगा चाला टोंका हर गोन दी निंगा शक्ति चोन दी कहलक और चाला टोंका हमके लेगलक। और चाला टोंका लेके जब मीटिंग करत रही से समय हमारे गांव कर बाउंड्री है, एक बेरा घर है, बाउंड्री है तो रोड है उस साइड तो दिखत रहे, तो मीटिंग करे बोला दी तो ईसन देखाए ना, सब फरके फरके देखाए ना कि नहीं जाबे हम, एखन सरना लगी हम मोर जा कह के। करम खानी हमके चढ़ाला कर कहला कि नाशा पानी कतनो पीबतुन खाबतुन तै विरोध ना करबे कहलक माँ हमके। और हम गेली और कहली कि मीटिंग रख कहलक, मीटिंग रखली से कहते कोई नहीं होता, पहन भी कहते पहनाइन भी कहते, तो के सरना चढ़ले हम मना नहीं करत हियो और तो के हम चढ़े भी नहीं कहबो और नहीं चढ़ भी नहीं कहबो। हम कहली कि तो हमके रोक नहीं सकीला, हम चढ़बो कहलिए। और जतरा और समाज में घूमत रहे, वीरेंद्र भगत से घूमत रहे हम इनका 2-3 गो दादा मन भाई मने, तो उनके हमके माँ बोलुआ थे कि उनके खोज करके तो उनके बोला रही, तो हमें सजेशन दिला कि नहीं कुछ नहीं होता, हमके पहले चढ़ाला कर 3 दिन कर उपास दिला और काल हमके तोड़े के पैसे थी उपास, तो काल तोड़े के तो बोलावे तभी हमार तोड़ पाथिन उपास, अगर नहीं बोलावे तो हम कैसे तोड़ पाए। तो मीटिंग कर ली, मीटिंग करके कोई नहीं बैठे खो जाता है, तब से वह 2-3 गो गाँव का लड़का मन बोलना कि कुछ नहीं होता है, चला चढ़ना हो जे देखल जातो पहना नहीं से का कहते मारा देखी तो सरना चढ़ीसला कह के कहा थे कर हाँ हाँ मार दे है कि आज समाज में तो जाए नहीं जाए 52 झंडी जगह पूजा करे तो का जानबे सरमन सरना कर बारे में, हम सरना जाइल हम जानियोला कह के फिर और गेली और कहला कि हमके कि तो नहीं उ लाल कहा थे कि सरना नहीं चढ़े कहा थे, हम कहे लाल कर सरना नहीं को लाल कर पहनाई करे, लाल पहन कर तलो जू लाल पहन कर तो लाल कर सरना है तो लाल कर तलो तो काल कर सरना लाल के दे दे जी माँ कह के हम कहले कुछ नहीं बोले पारलक पहनाई कुछ नहीं कहलक। फिर उकर बाद में हम कहली कि ठीक हो तो नहीं चढ़े कहते लेकिन हम चढ़बो, लेकिन कुछ नहीं होतो माँ कहले कुछ नहीं होतो नहीं गाँव में कहीं कहलक। उकर दूसरा दिन सब गाँव कर मीटिंग करना है तो एकजुट तो हो के है, सब आदमी नहाए नहाए के सब गेला सरना अखड़ा जगह से गेली और सरना गेली पूजो करने जात है मोरबा कहीं की मोरबा के पूजो करने जाता है, आधा पे देखा देखी तो गेली पूजा करे, हाँ हम नहीं जाइयो नहीं जाबी नहीं जाबो मोर जाबो सब और नहीं जाए लगला तू तले हम कहलिए कि हम सरना चढ़ियो नहीं तो हम मोरबो तू ही नहीं मोरबा कहीं कहलियो और सरना गेलियो और सरना जाएगा हर बीफे एकदम 15-20 गो जनी, हम कहते छोटा का टोली है तो छोटा का टोली में भी 15-20 जन हर बीफे जमा होत रही और हर बीफे जाए लगली। ओकर बाद आस्ते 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 फिर जे हमार पहनाइल रहे जे विरोध करत रहे से में झोटा धर कर लेगला और उके 51 दिन का उपास दिला, उके 51 दिन का उपास दिला और उहे समय से पूरा जागरूक हो गया पूरा गांव में कि आज हमें बहुत गलती कर रही अनजान रही, हमें नहीं जानत रही सरना के सेल हमें सब कर रही कहीं हम पूरा गांव का रेखा हर 24 मई के हमें प्रार्थना सब करीला दिन और रात और 24 घंटा हमें उकर सेवा में पूजा में रखली और एखन एखन करते करते हमें गाँव में और से बाद में यहाँ सरना चढ़ना है मोरबा के डरात है लेकिन आज कोई नहीं मोरत है। एक 2009 से सोचा कि 2000 में कई साल हो लग के देखा 2009 में चढ़ी, अब एखनो 10-11 साल की 12 साल हुआ थे, लेकिन उस समय से कोई नहीं मोर है और से समय से कोई नहीं मोर है। ऐसा विश्वास करके चला और भरोसा करके चला। आज कहे ना धर्म ले लियो, ये धर्म माए हमन के जब धरती में जन्म दे हमन के कूड़ू घर में आदिवासी के घर में वही दिन से हमन के सरना धर्म कर थी जन्म दे हमन के सबकर खतियान में सबकर अथी में हमन के उराव लिखल है। आज धर्म हमन के लेवे का जरूरत रखे जे मिशन बन है जे लोहरा है के दूसरा जाति में है से मने मनावे धर्म ले लियो कहबे। आज हमन कर उराव है कि धर्म नहीं ले लियो। हालांकि हमें सरना झंडा नहीं गाड़त रही नहीं मानत रही न कि सरना झंडा गाड़ के हमें सेवा करत थी और सरना झंडा आए के आज कितना सुंदर आदमी के लहरात है और इतना दुख तकलीफ आज जे सरना में जाए ना से आदमी कहा ना बहुत आदमी के भरम रहूला कि उ बिसाही है को उकर जानमालो बिसाही है को ओहो बिसाही को उ आवत हो के लूट चलथु ना ओइसा न के खूने कहबा। आई जब सरना में जाबा नहीं तो सबके विश्वास आता कि सचमुच ने बिसाही नहीं हो और बिसाही नहीं रहता कहीं कभी नहीं सोचाता हो, लेकिन जब सरना बाबा पूजा करबा और याद करबा दिल से गोराबा तो सब दुख और तकलीफ दूर होता तो तुमके केको बिसाही करे कर जरूरत नहीं लगता। जब सरना माँ के माथा टेकबा तब तो तुमके दुख दूर होता तब तो तुम नहीं कहबा केको। जब सरना में नहीं आबर दुख तकलीफ के नहीं बताबा चाला माँ के तो कैसे जानबा तू इनकर दुख तकलीफ कैसे दूर होता कैसे तुम सुख शांति मिलता। माँ भी धरती में हमके सब चीज पूरा करे 7 दिन होला 7 दिन हमके अनाज देवेला खाए ले पिए ले सब चीज पूरा करेला लेकिन हम एक लोटा पानी देवे माँ के उतने समय खुश है माँ और उतने समय हमके सब कुछ पूरा करी और सबके पूरा करी छुआ हमके पढ़ाए। लिखाई नौकरी चाकरी जितना जितना घर दुरा जगह जमीन केस फौजदारी लड़ाई झगड़ा होते सब के हम सरना में जाके गछित करती सरना झंडा दे के और सबका पूरा हुआ थे। छुआ पुता ना खाए सेम का भी पूरा हुआ थे और जितना नौकरी चाकरी ना खाए सेम का भी पूरा हुआ थे। और जहाँ भी जाती हमीन और सबके सफल करती बड़का बड़का खूंटा फेंकती डर लागत रहे शुरू शुरू फेंकेले आज हमीन फेंकबे थान के मारते कि का करते कैसा है भूत कह रहे लेकिन बड़का बड़का ये प्रेमिका मोहिन का घर में चाहिए इतना बड़का बड़का सिंह और जमीन में गाड़ल रहे से के उठे उठे की लाई नहीं हमें। लेकिन उस समय से सबका घर में सुख शांति है और सबका घर में अच्छा से रहा था। आज हम इनका समाज में इतना सुंदर चाला में धर्मेश बाबा इतना सुंदर से बनाए के जाए जितना भी कभी विश्वास नहीं करत रहा है लेकिन आज सरना माई कितना विश्वास करके आज हम इनका कितना सुंदर चाला में बनाए के जाए। आज 12 महीना का गीत और 12 महीना का खेल और 12 महीना का रीति रिवाज पूजा पाठ आज बाजन की भूला जाता है। अखरा में जाए ना लाज लागल अखरा में नाचे ले कहे ना जब हम इनका नाचब तब बचब और धरती के बचाव और समाज के बचाव और भाषा के बचाव। जब हम इन धरती में नहीं नाचब चाला टोका नहीं जाब और अखरा टोका नहीं जाब तो हम इनका धरती के भी नहीं बचाए पारब। आज हमके इतना दुख आवेला हम इनका समाज में दे के हर जगह जाइला हर जगह देखिसला घर दुरा के छोड़ के हम इनका परिवार के छोड़ के जाइला। कभी एक रात बीतेला कभी 2 रात बीतेला और घर दुरा में चिंता रहत रहे पहले कि हमार छुआ नहीं खाते लेकिन आजकल कुछ नहीं लगेला। हमार छुआ पुआ खा छुआ पुता खाए के और बढ़िया से रहत है। और आज हम इनका घर दुरा में कितना सुंदर से सरहुल परब आवेला सरहुल के नहीं जाने ना नवा नवा फल के खाए जाए ना चाला मैं कितना दिन से इस धरती में जब से पैदा करे तब से नया नया गाछ वृक्ष नया नया पिंधैला तो हम सरहुल आवे तो नया नया काम नहीं हम खाबई। जब सरहुल दिन हम के पूजा करके ही खाना चाहिए लेकिन आजकल का छुआ पुता मन देखबी बेटा पुतो मन देखबी का होते खा ले खाए जाबे के खाए जाए ना लेकिन नहीं खाना चाहिए कभी नया फल के नहीं खाना चाहिए। माँ इतना नाराज होइला जब के माँ के अच्छा से पूजा करके और देवा नया फल तो पूरे में हम के राम धान पूरा करी और ऊपरे में हमके सब कुछ पूरा करी छुआ पुता कर जितना भी कमी है सब हम पेट ले अथी जाए ले काम करे छुआ पुता ले जाए ले काम करे। अगर छुआ पुता के भी लेके हम इनकर नाम से मांगब हमके जरूर पूरा हुई। हम इनका काम धंधा छोड़ के अभिला हम इनका सब कुछ पूरा होवेला नहीं जाए से कर और जाइए से करो। मान लीजिए चितरंजन दादा खान उगर तो कुछ ना लेकिन आवत है जब उगर पूरा होते तभी नहीं आवत है अगर नहीं पूरा होत रहे तो नहीं आत नहीं लेकिन आवत है पूरा होते से ले से जैसा माँ देवेला नहीं तो देखा कि नहीं देवेला कौन रूप से देवी से के कोई नहीं जाने ना कि कौन जैसा देवी से के ऐ सच्चाई कर देवर था आँख मूंद रहा उकरे में देवी और उकरे में कौन तरीका से आंधन पूरा करी और जीव जान बढ़िया से घर परिवार के हंसी खुशी से राखी। इतने कही के हम तो बहुत उल्टा सीधा बोल नहीं सके अगर गलती हो बोल हो सके माफ करबा। हाँ खत्म ताली बजा दो एक बार। सरना मायकर सरना का जो मिठास जैन गया ना स्वाद जैन गया दूसरा बट अच्छा नहीं लगता और जे नहीं जैन है से उल्टा सीधा बोला ना। चलिए तुमने की चिंता नहीं करना तुमने स्वाद जैन गिला है भगवान का और धर्मेश कर और चाला माँ कर कृपा से तो माँ का नाम से एक बार ताली बजा दो जोर से। और सच में कहा था दो दीदी कहा था हमारा बेटा बम्बई में रहेला हर महीना 25,000 26,000 देने पड़े लेकिन कहाँ से पूरा हो तो हमको पता नहीं। हम एक वो घर का काम नहीं करिएगा कैसे पूरा हो। हमारा लड़का हमके बोला पापा तो 2 साल कम से कम काम कर ये मिसाल कर हमार मैया मन हाथो ये मन के हमार भौजी मन हाथो ये मन के पूछ लेबा हमार लड़का बॉम्बे में रहेला 25,000 से 26,000 8 8.5 हजार रुपये तो खाली किराया लागल थे से पूरा हो ठीक है ना। तो माँ सच में पूरा करता हूँ तो उन्हीं के अंदर में बरकत देता हूँ बढ़ोतरी देता हूँ से छोड़ना नहीं हो सभा सुबह में जाते रहना हो। जय सरना। और एक बार भजन करके जाता भजन कराती नहीं वो जय जय चाला।